नमस्कार फैमिली, आप सभी के स्वागत बा हमरा यूट्यूब चैनल में। आप सब कैसन बानी? गोड़ छुके गोड़ लागतनी। आशा करतनी आप सब ठीक ठाक स्वस्थ मस्त हो। खबर अब अपना अपन काम में व्यस्त हो। हम आ गइल बनी छत पे और अमरूद टूटता। और कहल जाला ना कि ताज़ा कुछ भी रहेला, खाना भी रहेला और ताज़ा तो ओकर स्वादे अलग रहेला। तो अमरूद एकदम पेड़ पर से एकदम ताज़ा ताज़ा बा। और सबके खाए के बा का तो कमेंट करके ज़रूर बताएं। जबकि आइल बा अगर अमरूद खाए के बाद तो कमेंट करके बताएं जा। ई अमरूद के ना पावे के नहीं के कितना भी लोग अमरूद खात होई, एकदम पेड़ पर से तुरा और खा। और बहुत देखी एकदम पीला बा, एकदम मस्त दिखे में लागता। जब हमनी के छोट छोट रही जाना कोई के पेड़, हमनी के तो शहर में अगल बगल पेड़ ना रहे, लेकिन जब किराए के घर में रहत रही जा तहाँ पेड़ रहे। खूब अमरूद खाई जब भर दिन, ओकरा आगे ना कोनो चीज़ मन ना करे खाए के। अब ना मन करला। अब घर ही 2-3 गो पेड़ बा, पियर पियर देखी ना, लेकिन खाए के ना मन करला। आ देखी तुर के हो जो रखल बा, लेकिन ना। मम्मी आइल बड़ी छत पे, हमहू आइल बानी। और हई देखी तुरे वाला के काहे कि पेड़ में एकदम पीला पीला लटकल बा। आ नहीं तुरला पे ना कहल जाला कि खराब हो जाला, इससे कि अपने से चूचा जाता। लेकिन अब मीठा लागता। पहले ना अच्छा ना लागत रहे, ठंडी में अच्छा ना लागत रहे, लेकिन अब जैसे जैसे धूपवा होता वैसे वैसे अच्छा एकदम स्वाद लागता। आई जा रो सबके अमरूद खाए के बाद खा ली जा, कहीं कि एकरा दाम कुछ ना लगी और फ्री में मिल जाए। तो फिर आज की वीडियो हमारे इतना ही। बाय बाय।